कहता कि मैं हर ना छिनौती दल धाइले बाबे चैनी अब बनावता लिखैनी आ सुन बुढ़ऊ का कहो बनावता लिखैनी। स्नेहा कुमारी जी की ओर से फिर 500 रुपया पुरस्कार बा बनल रहे भगवान बना के रखा खाली 500 मिलबे करी आज डॉक्टर स्नेहा। हाँ डॉक्टर स्नेहा प्रतीक कुमार के भाई डॉक्टर स्नेहा जी की ओर से हमरा 500 रुपया पुरस्कार मिलल बा। फिर गवले अरे की कादू झकोरा मारे झूलनी झूलनी कादू झकोरा मारे झूलनी झूलनी आ फिर कहत रे की सारी लहराए रे ना अरे की भीजी जाला लहरा आ सारी लहराए रे की भीजी जाला इस में का उस में या माघ में का पूस में खेसारी जी एगो प्रदुमन जी हमरा बड़ा बढ़िया बात मन पड़ल बा का एगो हमरा लइका के रहे गौवा में हां खेसारी जी गाना गौले रहले का कि चलेलू हचकत भोरे के बेरा खेललू कवन खेल हां मलवालय भौजी कमर में करुआते आ वही ट्रैकवा पगा देले रहले कि पान को शैली संगे अड़हुल के फूल कल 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 माई हमर नेवता कब एगो हमरा गांव के लइका रहे कहता कि पान को शैली संगे अड़हुल के फूल मलवालय भौजी कमर में करुआते साफ इनके जस रहे उहे हाल तू कह दिया लेकिन ला एगो भोजपुरी इंडस्ट्री के बड़ी सुंदर गायिका है शिल्पी राज। सुंदर सुंदर मतलब कि चेहरा के तो ज्यादा कुछ खास सुंदर ना है लेकिन आवाज के बड़ी सुंदर है। अब बड़ा बढ़िया एगो मर्द मेहरारू के भाव गौले रहली आ जतनी भाव में आवे आए हाय खतरा करूंगी करबे खतरा नाती के बेटा ट्रांसफार्मर हवा खतरा करे चलो एगो मरकरी जराइबो आहा ए अरे गोर लगताली ए भौजी नाती के बेटा यही मुंह से मौसी ना कह देता तो हर मौसो लोग खुश हो जाए। गन्नवा के भाव रहल है कैसे और अतिया कहतिया कैसे कैसे अरे कि दिन भर राजा जी तू काम करेलो कमान बेबी अरे रतियों में तनी ना आराम करेलो का अरे तो इतना कमा के बोलो कमना बैंक में धरबे राजा ओ माय गॉड करबे गाड़ी के न करी अरे खाइबो कमान बेबी पियाबो आया मोटइबो तबे नु कुछ करबे लय हई लइका गणेश जी से कहले के बाबा बड़े सुंदर मित्र हमारे गायक संगीत कुमार सोनू जी उपस्थित बानी जेके सुप्रसिद्ध राइटर महेश परदेसी जी के भतीजा बानी संजीत मधोसी जी और बहुत प्यारी सी एक्ट्रेस रानी जी बैठल बाड़ी है जा जोरा बा बहुत प्यारी बाड़ू अरे इस्माइल के जोरा बा साचो कहता ओह प्लीज प्लीज मुस्कुराइए कभी किसी किसी का मोहब्बत दिल में आया कुछ लोगों की मोहब्बत दिल में इस कदर उतर जाती है रब्बा कि जब उन्हें दिल से निकालो तो जान निकल जाए। और सच में आप प्यारे हैं। एक वंदना गणेश जी
गणेश बाबा असर में दास आज खार बाटे हो अब पहिला ने बाबा तोहार असर में दास आज खार बाटे हो अब पहिला ने बाबा तोहार तो गौरी के लाल काल भी नया बाधा हटई ताए बाबा आता करी ले पूजा नवाया मोरा सुमिरा नवा में गई ताए बहुत सुंदर भाई हमारे छोट भाई सत्यम बाबू जे कि आप सब के ही क्षेत्र के बहुत ही सुंदर नृत्य परफॉर्मर और कला